तो गद्दार 2 11 तारीख को रिलीज होने वाला है और यहीं पे हमारे खेसारी लाल खेसारी भैया के फिल्म 24 तारीख के रिलीज हो के अलावा तो हम अभी ताल के बताओ चाहता नहीं कि खेसारी लाल के फिल्म फ्लॉप हो जाई। क्या बात कर रहे बाबा? तो कैसे कब है के नहीं चले के वीडियो के स्टार्ट करिए। आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। तो भाई लोग बॉलीवुड के आन बान शान सनी देओल के फिल्म 11 अगस्त के रिलीज हो के अलावा और यहीं पे हमनी के भोजपुरी के आन बान शान खेसारी लाल यादव के फिल्म 24 अगस्त के रिलीज हो के अलावा चढ़ा समझाओ इसे। तो अब तू लोग खेसारी लाल के फैन हो लोग तो तू लोग एकदम अपन खोपड़ी खपाओ लोग आ तू लोग सोचा लोग कोनो भी फिल्म होला उ सिनेमा घर में 1 महीना 2 महीना चलेला आ गदर 2 जॉन की संघर्ष 2 से पहले रिलीज भइल बा तो उ तो एकदम अब ना जल्दी ना ओकर पोस्टर हटी जल्दी उ सिनेमा घर में से ना हटी उ तो 1-2 महीना अपन धाक जमैले रही। तो केंगनी खेसारी लाल के फिल्म सिनेमा हॉल में लगी आ अगर जे खेसारी लाल सनी देओल लगे जइहन आ कहियन कि भैया जी हमारे अपन फिल्म हटाई आ अब हमार फिल्म चले दी तो सनी देओल जानते बड़ा लोग का करिहन। ये 2.5 किलो का हाथ किसी पर पड़ता है ना तो आदमी उठता नहीं उठ जाता है। तो यही से संघर्ष 2 खेसारी लाल के फिल्म फ्लॉप होके के बहुत ज्यादा ही चांस बा। अब कुछ लोग दिमाग लगाई आ कहे कि उ उतना बड़का आदमी के फिल्म हटे तो उ तो बड़का सिनेमा हॉल में चली आ छोटका सिनेमा हॉलवा का भल। तो हम तालो के बता दी कि भारत में जितना भी सिनेमा हॉल रहे ओमे से कुछ 7-8 हजार बचल बा उहो खराब कंडीशन में बा तो लोग केंग देखी फिल्म। बात तो सही है। अब तार लोग के वीडियो पसंद आए तो तू लोग जानते बड़ा लोग क्या करे के बाद तो मर्द जल्दी जल्दी कर दलो।